भोजपुरी इंडस्ट्री में विवाद एजल शुरू होला। हम ऐसे ना बोली ले, उतना ताकत बाज सोहर गवा दे, लेकिन केहू के लगे उ ताकत नहीं है कि सोहर गवा सके। आई हम दावा ठोक के कहतनी कि मरियो जो है तो ओकरा घर में सोहर ना हो। सोहर पावर से होला और ताकत से होला, ओकरा खातिर मर्दांगनी चाहिए सोहर गवावे खातिर। का एक खेसारी भैया छी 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 कतना गंदा काम कइले बानी महाराज। रौरा त कहीं ना कि पर्सनल अटैक ना करे के चाही केहू पर, का गलती कहत नहीं। आ जब रौरा पर दोसर कोई पर्सनल अटैक करेला त एफआईआर करत फिरत चली ना, रोवे लगिला। छी अमन है जोन साप्ताहिक रउआ विवाद करत नहीं भैया, एकरा से जोन है रितेश पांडे कोलू इनका लोग के करियर के तरह ले बैठब माने कोनो गाना जैसे केहू के आई रउआ विवाद क के ओकर मोड़े घुमा दे, पब्लिक के मुंह हेने कर दे। गाना 2-3 दिन के हुआ छोड़ी काल से विवाद चली रे बाबू। सारे कंपनी भाई हमार कंपनी वाला लोग सुनो तरह तो काल से गाना मत छोड़ी हलो, ऐसा ये काल से गाना नहीं चले वाला। एक खेसारी भैया एको बात बतावो, तू स्टेजवा पर गाना काहे ना गावेलो यार? अच्छा यही से ना गावेलो, डेरा लो ना कहीं जनता की इनका सुर के बारे में पता चल जाई तो दिक्कत न हो जाई। खैर भाषण बढ़िया देता रहे। हाँ ठीक बा, तू अभिनेता से नेता बन जा यार, तार कैरियर बाव में बहुत सुंदर कैरियर रही। हाँ एक नंबर ठीक बा। लेकिन भाई हो एगो बात सुने लायक कहले, सुनाओ सुनाओ तो सुनत। हमारा लगे बहुत कुछ बा, एगो गायकी नहीं के सब कुछ बा। केहू लगे गायकी बा ओकरा बाद बहुत कुछ नहीं है। अरे बाप रे बाप, हाताना घमंड, हाताना घमंड तो अमिताभो बच्चन के ना हुई हो। सही रे मोर दे का कहल देखत रह। आ गायकी के बात कल हो तो गायकी में सब जानता कि एक नंबर पर के बा। एक के नाम बा पवन सिंह। पवन सिंह बात क्लियर बनू, क्लियर बा। रहल बात एक्टिंग के तो इनकर एक्टिंग से इनका फिल्म के कौन स्थान बा ई तनी रहू भैया बताएंगे। नीरव भैया बताइए तो। नंबर 1 पे है निरहुआ हिंदुस्तानी 2, और नंबर 2 पे है निरहुआ रिक्शा वाला 2, नंबर 3 पे है निरहुआ हिंदुस्तानी। तो 1, 2, 3 ये तीनों नंबर पे तो मेरी ही फिल्म है, तो उसके बाद लड़ो। 1, 2, 3 तो सीट खाली ही नहीं है, जब उसको क्रॉस कर लेना तब बोलना कि हम सुन ले नहीं सुन ले नहीं। रहल बात डांस के, और डांस यही पर बिहार के नोरा फतेही भइल बड़ा। मैंने तहार जौन डांस करत रहे में कुछ स्पेशल देता रहा का देता अब रहा? हमारा के बताओ बात कि गायकी में एक नंबर है ये नहीं ना, फिल्म से खत्म है बा। फिल्म तहार माने कोनो डांस ऐसा डांस ऐसा एक्टिंग दा पीछेवा कोरस करे वाला भी करेला। ऐसा डांस हां डांस ऐसा तो कोरस करता रहे। भोजपुरी में सबे डांस हां करता। जे गाना गावता सब करता। करता हां सब डांस ऐसा तो करे। ई कोनो स्पेशल डांस नहीं के स्पेशल तो मैंने तो एक नंबर तक घमंड कौना बात के कौना बात बात के? घमंड रवा करत। बताओ। तीनों में से कोनो माने एक नंबर पर नहीं थे। माने हर पूरा भोजपुरी इंडस्ट्री के विवाद तोहरे संगे काहे भैया सोचा तर कबो? आ जान तोरा का कहतने के 20 गो में 19 गो गुण हमारा की है बा। इनका में 20 गो में 20 गो 19 गो नहीं खे, इनका में 23 गो गुण बा। हां हां 2-3 गो छूट गइल। विवाद जोड़ला एक नंबर पर बाण शुरू कर दे मैंने। विवाद एजेले शुरुए होला, खेसारिये भी चाहिए तो विवाद होई ना तो ना होई ना खत्म हो जाला हां इजे एक जे खत्म हो तुरंत कोनो ने सांगुरी कर दी तो सरेंडरो कर दी है। लाइव बाकेरो लगी है। बड़ा गलत माने व्यवस्था। गाना तो आ गाना चोरी के। हाँ बिहार में ऐसे आँखी बंद कर लो आ कहीं हाथ डाल के कोनो गायक खींच लो, पूछा कि का होता है खेसारी कोनो गाना चुरौले बड़े का, कहीं कि 2 गो चुरौले बड़े। फिर केहू के उठावो, कम से कम एगो तो बताइए। फिर केहू के उठावो का हो तोहरो चोरीले बने। अरे हमरो चोरीले बने 2-3 माने ऐसा कोनो गायक नहीं खन भेटाइल छोटा छोटा जो नी ना करे कि भैया हमारा गाना चोरी हो कोनो गया, ऐसा ब्यास खेसारी निखन बिया चुरा ली। कोनो ऐसा ब्यास निखन जो इनका पर ब्लेम ना लगइले हुई ना लगी तो भैया सब के दुश्मन तू ही, एकरा पे सोच विचार आएगो थोड़ा सा। हां एगो तन वीडियो देखो तो का कहत रे। हमार काम खोदल हम खोद देले। देखत रह
कहत रहे कि हमार काम है खोदल हाँ तो दोसरका खोद देला तो रोवे काहे लागेला हाँ हैं बर्दाश्त करे भोजपुरी के तहस नहस कर देले बड़ा मर्दे खोदाते चल दी है केस करे पुलिस थाना में लाई भाजी है मुझे खोद दिया गया है मैं क्या करूं अब अभी कौन बात हम भइल यार? कौन सा मुंह लेके जाएंगे अब बताइए ना एकदम नरक बना देले बड़ा ठीक बा ये बहुत गलत बात बा सुधारा शांत गाना भइल लगाओ। विवाद के फिर से उठा दे उठा देले हां अब ई कहले गलती कि चीज फिर है। ओने से आई तो फिर एने से जाई ये आवाजाई खेला लो खेला लो आ हमनी के अब का कह ना हमनी के तो ठीक बा चलो हो चले चले गए। जय हिंद जय हिंद।